नमस्कार, हम बनी राइटर सिंगर एक्टर अशोक आसियाना। आज हम बहुत खुशी के बात बता रहल बानी कि जितना सामान देखा तनी रो लोगनी, इ सामान लोधा वर्ल्ड टावर की ओर से दिवाली के उपलक्ष्य में मिलल बा। बहुत ही अच्छा लागल, बहुत ही प्यारा प्यारा सामान बा, ब्रांड सामान बा। झोरा भर के कल मिलल, बहुत ही अच्छा लागल। देखिए ये सारा सामान लोधा वर्ल्ड टावर की ओर से भेंट कइल गइल बा, गिफ्ट मिलल बा। मिठाई भी बा।